जे हमारे के लइकाई में मनले बाड़ी सही आया जो हम लइके बानी ऐसा देखे कि स्टार हो गइल बानी ई तो जवान ममता जी के स्वागत बा सब हवा में खड़ा बनी पलक तोहार बनी ये हमरा गार्जियन बानी श्री नरेंद्र सिंह जी के मामा जी श्री अवधेश सिंह जी हमारे का आशीर्वाद दिले बानी बार-बार प्रणाम करो। क्या बात है हमार गार्जियन बानी जी जी हाँ हाँ ये हमारा समाज के वो गार्जियन बानी श्री वाल्मीकि चौधरी जी अजीत राय जी हमारे का आशीर्वाद दिले बानी। क्या बात है भक्त कहता कि माई तारा बारे में सुनले बानी कि बड़ी लोग के आगे बढ़ौले बानी। हाँ जी हमने के तो खाली शिकायतें करावत रू सही आगे ना बढ़ा के जैसे मान तू बढ़ौलू गई तरी धुरान के मिस्र महेंद्र पाथा वीर हनुमान के जग में दिया मलुआ साना पुलिस
बड़ी बड़ी आशीर्वाद दिले बनी हमारा प्रधान चिमनी हाँ जी श्री संतोष राय जी हमारे का आशीर्वाद दिले बनी। जय हो संतोष राय जी के बार बार प्रणाम करो, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। क्या बात है भक्त कहता के शत्रुघ्न भैया ए भैया सूरना सहूर दुर्बनी गोवनई से सूरना सहूर दुरवा बनी गोवनई से भइल नइखे भेट माई अक्षर करी ऐसे भइल नइखे भेट माई अक्षर करी ऐसे जब हम जितेंद्र सोझा भइला सरेना गोलुआ के सवर हो जीवाना बड़ी पुरान रहे पूजिले चरणवा करी सुमिरनवा आरे की पूजिले चरणवा अब करी सुमिरनवा बीड़ा वाली रखी हो भजनवा ठीक लगल तो एगो ताली बजा दे तो सब कलाकारवा खुश रहे। जय हो जय हो। और हमारा विकास भैया जैसे हमारा रविंदर चाचा कविंदर चाचा बानी